संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मैं ह जात हूँ ग्राम थनौद में। जी हाँ, जानथो थनौद नाम ह ऐसे नहीं जाने वाले बात नहीं, सब जानथो। वहाँ बड़े बड़े मूर्ति, दुर्गा, गणेश, लक्ष्मी, हर प्रकार के देवी देवता के मूर्ति बनाथे संगवारी हो। तो आज मैं भी आप मन ला अपन वीडियो के माध्यम से दिखाए के प्रयास करहूँ कि ये साल गणेश मूर्ति कतना फीट के बने हे, कहाँ कहाँ जात हे मूर्ति ह। और जरूर देखो संगवारी हो, वीडियो म अंत तक जरूर बने रहो। धन्यवाद। देख सकथो संगवारी हो, हमन ये पहुँच गए हन ग्राम थनौद में। और ये पहली पंडाल है भाटापारा तरफ के, जिहाँ गणेश, देखो, विभिन्न रूप में बना है। ये विश्वकर्मा की मूर्ति है संगवारी हो, और बाल गोपाल भी बने हुए हैं, बाल गणेश भी बने हुए हैं। तो आप मन ला अपन वीडियो के माध्यम से संगवारी हो प्रयास करहूँ कि जितना जगह यहाँ गणेश भगवान के प्रतिमा बनाए जाथे, सब जगह ला आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ। तो वीडियो में अंत तक जरूर बने रहो संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, नया थीम में बने हुए हैं गणपति बप्पा। और ये जो गणेश है संगवारी हो, हम पूछेन कलाकार ला ते बताइस कि ये ह 20 फीट है के गणेश है। देखो, कौन ढंग से बेचारा मन ह, कलाकार मन ह ओकर तैयारी करत हे, फिनिशिंग करत हे। पेंटिंग के कार्यक्रम चालू हो गए संगवारी हो, तो बिल्कुल आप वीडियो में बने रहो। हम ह पूरा थनौद के आप मन ला दृश्य दिखाए के प्रयास करबो। देखो संगवारी हो, कितना मस्त नारायण के रूप में मस्त नया थीम में गणेश बना है। और ये है जो शिव प्रतिमा के साथ गणेश के तैल्य चित्र है संगवारी हो, मस्त तरीका से बनाए हुए है ये कलाकार भाई मन ह। तो आप मन ला पूरा थनौद के दृश्य दिखात हूँ बारी बारी से, देख सकते हो संगवारी हो। नया पंडाल के हरे, यहू ह दूसरा पंडाल के हरे, नया थीम में बने हुए गणपति बप्पा। हम कलाकार ला पूछेन संगवारी हो तो बताइस कि ये जो गणेश मूर्ति वगैरह है जितना बने हैं सब अलग-अलग जगह के हरे, कोई अन्य राज्य के भी जही, गोंदिया, बालाघाट, रायपुर, भिलाई, दुर्ग, ऐसे ऑर्डर में बने हुए गणपति बप्पा मन संगवारी हो। तो बिल्कुल आप भी मोर वीडियो के माध्यम से दर्शन कर सकते हो कि यहाँ कलाकृति किस टाइप के बने हुए, आप भी दर्शन कर सकते हो। ओदे जाओ, दादा सन बनाए लागबे। जा, पिसान साने लागबे, दादा बलात हे। अरे, रोज जिद करेगा, थनौद जाबो, मोबाइल में देख देख के थनौद जाबो, थनौद तो स्कूल ले आए त आज चल। संगवारी हो, ये हरे राम मूर्तिकार के पंडाल। यहाँ गणपति बप्पा पेंटिंग काम चलत हे, बहुत विशाल रूप में है। अब वीडियो के माध्यम से, अब मोबाइल के में रिकॉर्डिंग है संगवारी हो, तो छोटे दिखत हे, लेकिन रूबरू आप जाओ तो बहुत बड़े है। देख सकते हो संगवारी हो, कितना बड़ा, कितना बड़े मूर्ति है, आप देख सकते हो। ये अलग-अलग सब कलाकार के अलग-अलग मूर्ति संगवारी हो, सब ला मैं ह मिक्स करके बना दे हूँ, सब जगह पंडाल दिखाना है करके, तो आप मन देख सकते हो। शंकर के वेशभूषा के रूप में गणेश मूर्ति बनाए हैं भैया द्वारा। संगवारी हो, ये पंडाल है बालम चक्रधारी, जे ह थनौद में सबसे ज़्यादा फेमस है, ओकर पंडाल के मूर्ति हरे। और जेला फिनिशिंग, लास्ट फिनिशिंग देवत हे संगवारी मन ह, आप देख सकथो। ये भाटापारा में हेबे, बालम चक्रधारी के जो कला केंद्र है भाटापारा में संगवारी हो, थनौद में, तो ओकर यहाँ के कुछ मूर्ति है। भैया जी तो अभी काय व्यस्त रहिस, तो हम बातचीत नहीं कर पाएन, हम अंदर जा भी नहीं पाएन, और यहाँ बाहर से ही हम आप ला संगवारी हो, ये तो रहिस हे कुछ झलकियाँ थनौद के मूर्तिकार मन के। संगवारी हो, आप मन से एक निवेदन है, अगर आप मन मोर चैनल में अगर पहली बार आए होहू तो कृपया चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लूहू, शेयर कर लूहू और बेल आइकन के घंटी ल जरूर दबा दो संगवारी हो, ताकि अइसने अइसने वीडियो आप मन ला देखे ल मिल सके। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।